चल मैं क्या हो तू बड़ा का मरद बनतड़ पैसा बा लेके सोच कि पैसा देवे के ना पड़ी। जब तहारा पैसा देवे के औकात ना रहे तो तू पैसा काहे खातिर ले लेला? अरे भाई फोन कर बार बताओ था। फोन कहली कइला बा तब फोन कर बार बताओ था। तहार माथा खराब बनू तो तहार माथा तोनिए समय ठीक हो जाई। तू सोचत कि पैसा ना देवे के पड़ी तो तहार पखुरा बा हम तूर देब। भैया कुछ दिन के और हमरा के मोहलत दे दी सब। हमार लड़का नीट के एग्जाम देले बा, बस ओकर रिजल्टवा आ जाई तो रउआ सबके पाई पाई हम चुका दे। अरे तार रिजल्ट आए जा 3 लाख से रिजल्ट ना आई पैसा दे हाल हाथ जोड़ा ले काम चली। आज क्या पैसा कसम देवे के बा क्यों न हाल में लेके आओ। ते सोचत कि पैसा ना देब आ तोर जान बच जाई तब तहरा जे हम मार में चौमड़ी खराब कर दे। ए मन से तू भरम निकाल दियो। भैया आज तो हम कोनो हाल में पैसा ना दे पाई। पैसा आज ना दे मारब की नक बोल फाट जाई। बाबूजी बेटा तहर नीट के रिजल्ट आ गइल का? हाँ बाबूजी हमार नीट के रिजल्ट निकल गइल। चला हो अब यहाँ तक इनके दिन लौट गुल पैसा हाँ दे दे। यहाँ तक पैसा दे दिया सब। अच्छा आपके एल्बम मौका दे दो। हाँ। चला बाकी होई लोग के रहे तोर ये काल सब पकड़। छोड़ा है बाबू, पहले ही बताओ कि कब से ज्वाइनिंग होके बा? हमार ज्वाइनिंग बहुत जल्द होखेला बाबूजी। जन भुलई हम ते भाई माई बाप के। हाँ, हेलो का का हो गइल बेटा? बाबूजी नीट के पेपर लीक हो गई बा, सारा परीक्षा रद्द हो गई। जब नौकरिये ना होई तो पैसा दी कहाँ ले? देख कहां ले चला चल अब तोरा जिंदगी भी बनिहारी करे के बा। चल का हो गइल बबुआ? अरे छोड़ी जा महाराज, हमरा लड़का के देखे दी जा। अरे बबुआ ही का कोइला उठो ए बाबू, हमारा तो अपन जिंदगी जिए के रहे हमर लाल। ई का कोइला हमार तो जिंदगी का तहार नौकरी लागी चाहे ना लागी तब हमार तो भर जिंदगी तोरा से बनिहारी करा के अपन पैसा साधा ले। अरे किया के खेला समझ में न आवे।